माइक ला मत धर नोनी, मत पकड़। निकर है। संगवारी हो, देखो दे माइक ला धरत हे ये। हाँ। हाँ। हेलो कह दे नोनी। हेलो कह दे। ए देखा। हाय कह दे। टाटा कर दे, टाटा। संगवारी हो, आज हमर घर देखो कतेक ज्यादा, एकदम ज्यादा लिपाई पोताई चलत हे संगवारी हो। देखो ए दे, तीनों झन लीपत हे, ये देती। अउ संगवारी हो, हमर घर धान डोहा, तेकर चलते अभी लीपे ले स्टार्ट करे हैं, छोल छुली के थोड़ा सा ओती ले बचे हन ओदे, तो ओहू मन ला छोलबो संगवारी हो। तो अभी बस अतनी जगह ला लीप लुपी के रेडी करत हैं। अउ फिर हम धान डोहा ले स्टार्ट करबो। अउ दुई तीन झन जे ह लुए, अउ एक छीना बाँचे हे लुए ले। ये दे मन ला देखो, मस्त लुवत हे, लुवत हे नहीं, लीपत हे ये दे। मस्त लीपत हे संगवारी हो, एकदम गाढ़ गोबर म। अउ संगवारी हो, हमर यानी कि मोर धन्नो ला ए दे देखो, किसे कचरा गादा कर दिए हैं, ए दे देखो ट्रैक्टर ला पन्नी पन्नी कर दिए हैं पूरा एकदम। अब ए दे रितु ला देखो, आवे ला संगवारी हो, एकदम तेज बुखार घला हे ए दे। काल के लिए स्टार्ट हे। कल परसों ठन ले एकदम ज्यादा सर्दी खांसी जर में लमरात हे हुला। हाँ, चल। माइक ला मत धर नोनी, मत पकड़। निकर है। संगवारी हो, देखो दे माइक ला धरत हे ये। हाँ। हाँ। हेलो कह दे नोनी। हेलो कह दे। ए देखा। हाय कह दे। टाटा कर दे, टाटा। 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 अब ये देख, देखो इतनी। ले धर तो। जा, जा फूफू सन जा। बुआ से, बुआ। संगवारी हो, एमन लीप पाही तान हमला नहाए धोआए जाना है मस्त अभी। तो थोड़ा सा कई साग बने हस रे संगवारी हो? साग तो गुड़ा के साग बने है, तो मैं अभी थोड़ा सा खाना उना खा ले हूँ। फिर थोड़ा सा खेत अंग में जाना है, कतेक कतेक लुए से पाए हैं, तेला देख के आना है, अउ कतेक बचे रही, तो अभी महू जहूँ लुए, अउ थोड़ा सा खाना उना खा लहूँ, तहाने जहूँ। अउ एती के अभी साफ करई चलत है, ये दे, ये दे, देखो। अउ संगवारी हो, एती मिट्ठू ते मिट्ठू मिट्ठू बोलत है एकदम ज्यादा। अउ ये देखो, वीडियो दिखत होही तो देख सकत हो संगवारी हो। आज कहाँ ला जाना है नहाए? कहाँ ला जाबो आज नहाए? आठ पोखना। पुलिया तरी ले काल नहीं जाओ। संगवारी हो, एमन पुलिया तरी ले जाए ले कोढ़ियात है, नहाए जाए ले, काबर के एकदम गंदा में रथे ना, तो बाकी मजा नहीं आए। नहाए धोआए जे रहू तो गंदा दिखथे तो मजा नहीं आए। जगह भी रहे ले उठन एक के जगह बढ़िया है, लेकिन बस गाड़ी भी दार में रुकथे तहाने यंग त्यंग हो जाथे वो घरे, तेकर चलते उठन ला जाए ले मजा नहीं आए। तो हम जाबो गर्मी सीजन में नहाए जाथन संगवारी हो, ते ठन ला एकदम चट्टान वाला जगह ला। तो आज ओही ठन ला जाना है संगवारी हो नहाए, आज नहीं डेली जाथन अभी हम ओही ठन ला नहाए। ताई मैंने लीप पोत पाही, फिर जाबो हम नहाए धोए। साग भात रेडी है। खा लो यार। तो संगवारी हो, चलो हम अभी नहाए धोए जाबो संगवारी हो। तो अभी थोड़ा सा नदी चलथन हम, एला लीप पोत के। अउ मैं तो नहीं लीप पोतत हूँ, यानी कि लीपत पोतत नहीं हूँ, तो एमे ला मोला वेट करना पड़ही, थोड़ा सा ओगरना पड़ही। तो चलो मैं तक ले थोड़ा सा खाना पीना खा लेता हूँ मैं संगवारी हो। खाना खा लेथों, तहने फिर नहा जथों, लेकिन डेली नहीं जाओं, काबर कि भूखाथे ते टाइम म खा खुई के जाथों, नहीं त आए के खाथों नहाए धोए के। तो थोड़ा सा खा लेना पड़थे, अभी काम उम करे ला आएन तो भूख लागिस त थोड़ा सा खा लेहूँ कहत हूँ। तो चलो मैं थोड़ा सा खाना खा लेथों अभी। अउ हम जाबो संगवारी हो नहाए, ते वाला वीडियो भी देखाहूँ, तो वीडियो में बने रहो संगवारी हो। अउ वीडियो पसंद आथे तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करो। तो चलो चलथन हम नहाए। तो फाइनली संगवारी हो, हम तो अभी नहाए पहुँच गेन संगवारी हो। एदे देखो, अउ हम एक ठन ला आथन गर्मी सीजन में, तो एक ठन ला आथन, काबर के एक ठन ज़्यादा पानी रथे, अउ एक ठन अतेक ले अउ कम नहीं होय पानी, अतेक ले होही कम, लेकिन गहरा कम नहीं होय, बस अतरिच रही। अब एती देखो ऊपर के नज़ारा, अब एती देखो संगवारी हो, यहाँ बड़ भारी नदी गइस ए साल, ओती पूरा, ओती मूंगफली मन जगे रहिन, तेला सब ला बहे ले गइस, साफ कर देहिस पूरा, जाम नहीं पाइस, तो जगइन तहाँ ओकर 2-3 दिन बाद म आइस पानी, तो सब ला बिहन भर ला बहे ले गइस, खतम हो गइस। अब एको ठन नइ हे उहाँ, बगीचा भर म कोई करा नइ हे, सब ला नदी उखाड़ के ले गइस। तो संगवारी हो, मैं थोड़ा सा नहात हूँ अउ फिर मोला कापू भी जाना है। तो आज के वीडियो बस इतना ही रहे संगवारी हो, अउ मिलथन अगले वीडियो में। अउ संगवारी हो, मैं अभी बासी खे के नहाए जाहूँ कहला, लेकिन बासी तो नहीं खाल, बस इसने रेंगत रेंगत आ जाए जल्दी तुरंत तुरंत। तो चलो आज के वीडियो ला यहाँ तक समाप्त करथन अउ मिलथन अगले वीडियो में। अभी के लिए सब झन ला टाटा अउ बाय बाय।